अरे की भौजी धान लगावस घुटना भर पानी में चढ़ली जवानी में ना कि भैया सुतस होने जाके मचानी पे कि चढ़ली जवानी में ना कि भौजी धान लगावस घुटना भर पानी में चढ़ली जवानी में ना कि भैया सुतस जाके होने देखो मचानी पे चढ़ली जवानी में ना। जी हाँ भैया, तो यही लगन में हमार भैया के हो गइल बा बियाह ठीक हो। जैसे ही हाल यस बाबू हमार भेजले भैया के बबुआ तोर तो बियाह ठीक कर देले बानी। अरे भैया एकदम सुन कहा पौले एकदम भइलन खुशी में मतलब अरे हमार तो बियाह ठीक भइल तले ले हई देख ली एगो है राजा रघुवंशी के कहानी मचल बा घमासान आ गुवाहाटी से लेकर हिमालय पर्वत तक। अब समझ ले भैया मेघालय जोन बा पर्वत जाके सब जो सूचना पूरा एकदम टीवी या कबार में जब सुनले है कि ना तब तक ले एकदम दौड़ल भर भर पेटकौरी एकदम माने अले हरूम पर आ दिल्ली करे ले नौकरी। दिल्ली के नौकरी छोड़ के भैया आऊ ऐसा नौकरी तब का बताई माने दिल्ली में इंजीनियर तन माने ना हवे लेकिन इंजीनियर से कमो ना हवे काहे काहे कि समझ ली नु इस सेंटर के हेड इंचार्ज हवे। हेड इंचार्ज माने हेड मिस्त्री। हाँ तले भैया एकदम माने बिना सोचले समझले बिना टिकट कटवले धैले हट ट्रेन एकदम माने आरा के तुरंत कदम माने भैया आ रहे अले माने समझ ली कि भैया भैया आरा स्टेशन पर उतरले आ उतर के आ एकदम भर भर बेटकुरिए एकदम दौड़ल घरे अले आया के आ साफ दंडवत एकदम माई के चरण पर गिर गए। आ गिरले तो माई कहल कि का भइल रे काहे बिना हाल ना समाचार कहा एकदम जल्दी तू अचानक चली अइल का बात भइल। अब भैया हमार एकदम टेंशन आइल अब का कहस बाबूजी वाले अलगे गरमाइल बाने कहता रे करे का भइल कुछो तब बोलबे। तब जाके भैया हमार कहले बाबूजी बियाह तो ठीक कर देले बड़ा लेकिन हम बियाह ना करब काहे कि हमारा बियाह करे में बड़ा डर लागता। बाबूजी कहले अरे साला ये में कौन बड़ बात बारी ये में कौन बड़ बात बा काहे में कौन डराए वाला बात बा बियाह तो सब कोई को होला बियाह माने बिना कइले कैसे हुई बियाह तो करही के न पड़ी। अब तहार उम्र हो गइल बा काहे बियाह ना करबो एमे डराए वाला कौन बा लइका धइ बड़। तब कहलस कि ना बाबूजी बियाह हम ना करब काहे कि देखत रह हई एगो सूचना सुनल ह कि ना कि हाल ही में एकदम तुरंते बाबूजी एगो लड़का बियाह करके आ गइल ह हनीमून मनावे शिलोंग माने मेघालय पर्वत पर। आ ओजे बाबूजी समझ ली कि एगो अपना बॉयफ्रेंड से मिल के ओकरा के त काम तमाम न कर देलस। अब टेंशन ही बात के बा बाबूजी अब कैसे हम बियाह करी बियाह करबो आ कोइला के बाद बतावो कि हम का पता बाबू लड़की कैसन बिया कैसन नहीं खे सबसे पहले ही पता करो। सबसे बियाह करे से पहले भी पता करे के बा कि लड़की के हमरा से पहले कोना से चक्कर रहे अन्ना तो उहे हाल होई जवन की हई राजा के लड़का के साथे भइल बा। हाँ बाबू माई तो खूब सुंदर रहले लड़कियों खूब सुंदर खूब बढ़िया घर के का पता ओकर जिंदगी में कौन बा बियाह जौन से ठीक कइले बड़ कैसन बिया कैसन ना एकर के पता कर आ तब बियाह करब ना तो हम बियाह ना नु करब। बाबूजी कहले कि अरे देख
इज्जत के सवाल भाई बबुआ। हम तो बिया ठीक कर दिले बानी, जबान दे दिले बानी। कहले कि बाबूजी जबान तो दे दिलो, जबान तहार हमार जान ले सकता। ऐसे तू जबान देले बड़ा, तहार जबान के हम वैल्यू रखत तनी, लेकिन तनी मनी ये अपन लड़का के बात सुन लो, ओकरा बाद कही हो। अरे के सुन के राजा रघुवंश के कहानी, खून भइल बा हमारे पानी पानी। सुन के राजा रघुवंश की कहानी, खून भइल बा हमारे पानी पानी। की कहानी बनल राजा भाई के जवानी के, गोद सुना भइले गुमाई के ना। की कहानी बनल राजा भाई के जवानी के, गोद सुना भइले गुमाई के ना। तो सुन लो बाबूजी, ये बात बा मचल बा घमसान। देखो तरह के गुवाहाटी से लेकर शिलोंग मेघालय पर्वत तक तहरा बात के अभी तक कान सूचना नहीं खे। बात के जानो आ समझो, बात के समझे के पड़ी, जाने के पड़ी, आ तब तो बेटा बेटी के बियाह सेट करे के पड़ी। जाति और समुदाय के दुख पहुंचावे खातिर ना, इस समाज के जागरूक करे खातिर वीडियो बनावल जाता। तो ये वीडियो के रहो सब देखी जा, और देख करके शेयर करी जा, लाइक करी जा, कमेंट करी जा, राय दी जा। ये हमनी के आज के समाज में का चल रहा बड़ुए, आ का होखे के चाहिए, आ कैसे करे के चाहिए, एक बारे में रहो सब राय दी जा। तब तक ले नमस्कार प्रणाम। हम जितेंद्र सिंह रवा सब के फिर से अगला नेक्स्ट वीडियो में लेकर आओ तनी बेहतर रवा सब के एंटरटेन करेगा।